आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। फिर गर्दन मचावे आ रहल बा पवन सिंह के पावर। आप एक महीना के अंदर लाल घाघरा के सुनामी देखनी, आप एक महीना के अंदर हरी हरी ओढ़नी के तूफान देखनी, आप एक महीना के अंदर पुदीना 2.0 के बवंडर देखनी। और फिर देखम पवन सिंह के पावर बहुत ही जल्द आ रहा बा, जोना के पोस्टर आज लॉन्च हो गई बा और ओकरा के पवन भैया अपना इंस्टाग्राम आईडी से शेयर भी कर दिले बड़ल, जोना के आप देखत नहीं जा बीच जयमाल पर। और में आपके दिखाई दी है पवन सिंह के बहुत बड़ा फैन निर्भय प्रताप सिंह। तो आप देखल चाहत रही भोजपुरी या पावर के, तो अब शुरुआत हो चुकल बा। और एक गाना का भी कोनो टाइम डेट नहीं आई, लेकिन चैनल के नाम आ गई बा शुभ लाभ पर आपके एक गाना सुने के मिली। और एक गाना के राइटर बनन जो फलाना वो फरार भइली लिखले रहन बिकी बबुआन। और आप जानते बानी जा आपके दिल में घर क गइल हुई प्रियांशु सिंह के म्यूजिक, और इस गाना में भी आपके प्रियांशु सिंह के म्यूजिक देखे के मिली। बाकी एक बात और बा, ये तो गाना आवता पावर स्टार के जोना को हम आपके बता देनी, लेकिन एक चीज और बा, आप पूरा वीडियो में बनल रही। आप देखनी हा कि 3-4 दिन से लगातार भोजपुरी के पीसल गईला, यूट्यूबर से लेके मेन मीडिया तक खूब डिबेट भइला। लेकिन हम पूछल चाहतनी कि यूट्यूबरन से और मेन मीडिया से कि अरे ससुरा इजल विवाद रहे खेसारी लाल यादव के और एक पंकज सिंह के, एमे पवन सिंह के खूब पिछला आस और ना तो पुदीना 2.0 के चटनी बना के खाए के कोशिश किला, लेकिन चटनी एकनी के खाए के ना मिलल हा। तो मुनि पिसाई ला गाना ऐसे कि विवाद होई तो कोनो गाना थोड़ा सा पिसाई, लेकिन तोनी के चटनी खाए के ना मिलल हा। अब देख लो सब पवन सिंह के पावर, पवन सिंह के फैन के पावर कि तोनी के विवाद में कितना उझुरावे के कोशिश किला, लेकिन ये गाना एरोप्लेन की तरह उड़ रहा बा और ग्लोबल में 1 नंबर पर जाए वाला बा। लेकिन हम बात करे वाला बानी कि आप देखनी यहाँ एक नेहा सिंह राठौर जोन पॉलिटिकल बेस्ड गाना गावेली, वो 2 दिन से ए पर डिबेट कैली हा और लाइव बेली, और लाइव में बार बार कहत रही कि जोन बोले बाड़ो उहे कटब। या तो ये चीज के एक्सेप्ट कर लो कि हम जोन गईले बानी तो तोहनियों लोग के गा सकत रहो, और उहे चीज खेसारी भैया विजेंद्र सिंह वाला ब्लॉग में आके कहत रहन कि ठीक बात तो उन लोग के लड़की के नाम धके गावो लोग, तो उन्हीं के कृति के नाम धके गावो लोग, तो उन्हीं का हमारा खानदान पकावो लोग, हमारा पकावो लोग। अरे काम मर दे, जब तार समय रहे गलती कर देले बड़ा, लेकिन आज तारा भी समय बा कि हाथ जोड़ के माफी मांग लो। बड़का बिहरिया चिल्ला चिल्ला के कहता कि खेसारी भैया 2 मिनट लगी और माफी मांग लो और वो सब गाना डिलीट करवा दो जो ना में नाम धैले बड़ो। लेकिन तू तो आके नेहा सिंह के जोन बतिया कहत रहे उहे साबित कर दिल कि हाँ ठीक बा एक्सेप्ट कर लो। अरे मर्दे भोजपुरी में का लड़की के नाम धके गाना गावल जाई, तारा बुझाता कि ठीक काम बा, ठीक बा जोन पीछे भइल बा गलती भइल बा, लेकिन अभी तो तू माफी मांग सकत रहो। और पवन सिंह के काहे टारगेट कइल जाता डिबेट से लेके यूट्यूब पर, एमें पवन सिंह ना ही 1 साल से कोनो लाइव भइल बड़न, ना ही कोनो ऐसा बात बोलले बड़न जोना से इंडस्ट्रीज पर फर्क पड़ी, या ये विवाद के लेके कुछ बोलना ही नहीं कन, फिर पवन सिंह के नाम काहे पीसल जाता। सवाल है ई बा, मतलब तू फिर आग लगावत रह, अभी तू रोवत रह, कब रोवे लगबो, कब एकदम अकड़ जीवा हमरा बुझाइबे ना करेला। खेसारी लाल यादव कब रोवे लगी आके घड़ियालुआ सुबह लगे, लेकिन इस चीज के जान गइल बा लोग। आप देखनी विजेंद्र सिंह वाला में को ललकार तो बड़न कि तोनी को लड़े के बाद हमारे साथे आके लड़ लो, चाहे जोना रास्ता से होके तू लड़े आई बड़ा मर्दे, तू कलाकार नु हवा, तू कोनो नेता होके राजनीति करबे जा, तू लड़े खतरे बा। जब तारा तना ही लड़े के शौक बा तो तारा रिंग में गोल चाहत रहे, फाइटर वाला रिंग में जइतो, WWE में चल जइतो, ज्यादा जोश हो गइल बा तो के तारा से लड़े के तू ही खाली सब बतिया कतरा के लड़ दस तो हमरा के उखाड़ल चाहत, बाकी केहू कुछ कहते नहीं के तारा बारे में। हेतना गंदा राजनीति करबो मर्दे, हईसन राजनीति करबो। आ 2-4 गो चमचा के छोड़ दिल बड़ा, तार काल चमचिया के कहतिया वाला गाना सुनना बंद करिए और जाके हसीना सुनिए, बहुत बढ़िया अपन हसीना बाटे की जाके सुनिया, ई वाला बहुत खराब बा, तारा वहाँ लागता। आ तारे को यूट्यूबर महेशवा साबित करे में लागल बा कि पवन सिंह गइले बड़ा पवन। अरे एमे पवन सिंह से का लेना देना बारे, तोर विवाद बा, एगो छोटा मोटा साला सिंगर बा पागल, वो दिमाग के पागल बा, ओकरा से तेमे पवन सिंह कहां से आ गइल, एमे राजपूत समाज कहां से आ गइल, मजा आ गइल खेसारी भी तारा मेन मीडिया में तोहरे छिया लेदर भइला का भइला पवन सिंह के का भइला, तनी नाम
जबरदस्ती रगड़ल जाता का भइल पवन सिंह के तोहरे नाम नु गइल तोहरे नु छिया लेतर भइल कि तू खुदे गइले बड़ा दुनिया और ना जानत रहे मेन मीडिया और जनवा दस डिबेट करके कि देखो चले स्टार बा जो खुदे गाना गावता जब ओकर लड़की पकावल जाता ताके रोए लगता तार नाम खराब भइल नु तार जोन फैन बाड़न तारा जोन फॉलो कर बाड़न आज उनका मानसिकता पर का असर पड़ल हुई तारा समझ में आवता माने विनाश काल विपरीत बुद्धि उहे हो गइल बा तारा साथ में लेकिन अपन तो विनाश करते बड़ा भोजपुरी के भी लाग गइल बड़ा आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा वीडियो देखनी अब ज्यादा ना बोलब लेकिन पवन सिंह के पावर के लोग देखल चाहत रहे और अब लगातार पावर देखे के मिली आप सबके एक जल्दी बहुत जल्द एक और गाना सुने वाला मिले के बाद जो लगा आपके शुरू में ही बताई हाँ बाकी ललकर ले रही जा लोग के करे दीजा पॉलिटिक्स कोनो फर्क नहीं पड़े के जितना राजनीति करे करत रह लोग लेकिन जोन कोहिनूर बा उ चमकते रही बाकी अगर बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाइए जा।